होगे रे नानचुन? चल दिस। कोन चल दिस रे? चल दिस। अबे कोन चल दिस ता? चल दिस। त कोन चल दिस बताबे? चल दिस। त बिना मारे नहीं पूछ सकस बड़े। अब बता, नहीं तो फेर अउ मार खाबे, बता दे। हाँ, बता तो, बता तो। हाँ, जल्दी बता। दुर्गा चल दिस। अब जवइया ल तो कोनो नहीं रोक सके रे। वो तो 9 दिन बर आथे अउ चल देथे। हैं? दुर्गा 9 दिन बर आय रहिस हे? आ दुर्गा दाई हरे। मैं ओकर बात नहीं करत हँव। त काकर बात करत हस रे नानचुन? वो हमार पड़ोसी दुर्गा, जेन टूरा सन भाग गे, ओकर बात करत हँव। हत रे नानचुन, फालतू टाइम पास कर देते हैं। कहाँ टाइम पास करे? अपने ही से मार पूछे धनी। कुछु कहेस का नानचुन? कुछु नहीं, जा, जा। हे राम, हे राम, तेरे चरणों में चारों धाम। अउ बड़े का करत हस? कुछु नहीं, बस ये आलू छीनत हँव। चल ना, दशहरा मेला जाबो। हाँ नानचुन, चल देबो यार। कहाँ जाने के बात कर रहे हो बाबा? हाँ, ये नानचुन कहाथे, चल दशहरा मेला, ओकरे बात करत हन मारी। अपन भी जाने को मांगता है रे बाबा। चल देबे, फिर काकर संग जाबो हमन यार? बाबू संग जाबो। नहीं रे बाबा, बाबू के साथ नहीं जाएंगे रे बाबा। काबर मारी? बाबू तो खर्चा फुल करता है, लेकिन आउट साइड की लड़की को ना लाइन मारने में मजा नहीं आता रे बाबा। सही बोलत हस मारी भाई, बाबू संग नहीं जान भइगे। तब तो फिर भूलेराम काका संग जाबो तभे बनही। हाँ। मैं जात हँव काका ल बुलाए बर, तुम दोनों तैयार हो, ठीक है? रावण ह राम ला मार गिराए। टुडुडुडु। अउ काका, का उल्टा पुल्टा गात हस गो? अलवा जलवा गा लेथन रे बेटा। वइसे ते कोन हरस बेटा? मैं बड़े हरव काका। हाँ, हाँ, हाँ। कोन बड़े? तोर भतीजा हँव काका। हाँ, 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 हाँ। वइसे कोन भतीजा? चल छोड़ निपोर काका, मैं कोनो रहा। का कहेस बेटा? मैं कहात रहेंव काका, चल ना गो, दशहरा मेला देखे जाबो। हाँ, चल बेटा। हाँ, चल, दशहरा तो याद हे कम से कम। बेटा सुन तो थोकन। हाँ, फिर का होगे काका? ये दशहरा का होथे बेटा? अरे यार, ये पूरा पागले कर दिही मोला यार। ये मत जाती, ठीक है काका। हो गया तैयार ना रे? Oh no! हाँ, हो गए। अपन तो हो गया तैयार रे बाबा। चला, मैं ही कपड़ा में जाहूँ। चला। मान गे काका बड़े। छोड़ ओला, हमन तीनों झन जाबो, अउ कहूँ मेला में भुला जही ओहा, फिर घरे च नहीं आ सकी। सही बोला रे बाबा। चला तब बाबू यार, पैसा मांगथन। हाँ, चला। जय जोहार संगवारी हो, आज के न्यूज बहुत खतरनाक हवय। सुनहू तुहर के कान के पर्दा फूट जी, मैं नहीं जाना कुछ नहीं। बाबू, पैसा दे ना, दशहरा मेला जाबो। रुक के लास्ट समाचार हे, तहन दूहूँ। दे ना बाबू, जल्दी गो। ए साल छत्तीसगढ़ म दशहरा नहीं मनाना हे, सरकार कर दे हवय मना। क्या बोला रे बाबा? आवाज बढ़ाबे तभे तो सुनाही ढंग से। चल आवाज बढ़ा। Hello, hello. जी हाँ, सही सुने हव आप। ए साल छत्तीसगढ़ म नहीं, अब पूरा देश म दशहरा नहीं मनाना हे। त संगवारी, काबर? एती आती मैं बताता हूँ काबर। आवाज सुना, कान ला टेका के, काबर कि हमर छत्तीसगढ़ म कोरोना वायरस आगे हवय, तेकर सेती नइ मनावत हे ये साल दशहरा। त जावत हूँ मन ह, महूँ जात हूँ, कुकरी मछरी खाहूँ। त मिलथन अइसने झटका न्यूज के साथ। जय जोहार। त रुक ना, दशहरा के मिठाई नहीं खास का? हाँ, दे दे, जल्दी दे भैया। ले, ते ले। हाँ, चलो, अब घर में रहो, ठीक है? सुनो नहीं अभी। हाँ, ठीक है। ये कोरोना के सेती कहीं तिहार नहीं मान सकत हन। हाँ ना, पूरा। बाबू मारी बड़े, जल्दी आ तो यहाँ दे। का हो गे रे नानचुन? का हो गे रे नानचुन? काबर चिल्लात हस? क्या हुआ रे नानचुन? मैं हूँ कोरोना। मोर ल भोचक के तैं कहाँ जाबे कोरोना। काका, ये ले गो गमछा, ये मुंह ल बांध ले थोड़ा। हाँ, दे बेटा। बस रुक जा। ये ले काका सैनिटाइजर। तहूँ एकदम डराथस बेटा, फेंक के देथस रे। देख थर्रा गे कोरोना ह, सैनिटाइजर हाथ नीचे कर दिस। ये काका इंजेक्शन वैक्सीन वाला मार, ये ले। दे बेटा, अब नी बचस रे कोरोना। एला कइसे चलाथे रे बेटा, मोला समझ ही नी आत रे। मार काका, मार गो। अब छत्तीसगढ़ नी आते, इहाँ के मन कांदा खवा खवा के मारथे। बढ़िया होइसे कोरोना के आना, अच्छा होइसे। संगवारी हो, आप सब ला दशहरा के गाड़ा गाड़ा बधाई। संगवारी हो, ये साल तो जानत हा कोरोना हे, मजा नी आथे। तो संगवारी हो, वीडियो कइसे लागिस हे कमेंट करके बताहू। अउ हाँ संगवारी हो, एक लाइक कर दू यार। अउ संगवारी हो, फुल मजा आइस होही त वीडियो ला शेयर करहू, ताकि आप मन के सहायता से अउ मन हंस सके, अउ ये दशहरा के मजा ले सके। तो संगवारी हो, अइसने हंसात गुदगुदात रहिबो, अइसने मया दुलार देत रहू। तो मिलथन अगला वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।